अगे गे चलो हम मकई कोड़े मकई हम बाजू कोड़े छे केले तो नहीं घरवा में घुसुर घुसुर खाली कैले हैं। एगो महारानिए कहाँ गलाओ और निकल के लाओ ऊ का घर में घुस के रहती खाली सेरे से हो चल तो हम मकई कोड़तो। तेरा काहे डर एकी गो हमी सस्ता तोरा लौकैया से बार बार हमरे हरवा एगो हमी खैया एगो महारानिया से बैठा मियाँ से खा ओकरा कोई ने बोले जा ढौरा ढौरी आ हमरे खाली बार बार तो हरावा ओरा बोल के देखा तो तू रात आइटवा से माथवा ने फोड़ दे पता का होला। तो हनिए दुगो तो घरवा में रहबे करवा है काम ने धाना है 5 रोटी बांधा कैले हैं काहे कि कपार फोड़ देबे ई करबे ऊ करबे। मानो तिली तिली हमरे कहे आवा एगो हमी हियो जाके छोटकी के कहा तो ओकर दुगारिया पर अबरी झड़ुआ देहो कि नहीं से। एगे गे भंटा वाले तोरा से ज्यादा बिगड़ल खानदान के ही हम से हमरा काल करही। आगे आगे फजहतवा वाली तोरा हम ही बिगड़ल खानदान के लौका ये से हमार बापा के नाम धर के बोला ही हम तोर बापा के नाम धर के बोला लियो हाल। बताओ हम मकई कोड़े लगा कहलिए एखन के और ये अपने में लड़े लगल थी। बताओ तो कैसन कुल खानदान की सब है से को समझ में न आवे हमरा। भागिया तोर लगावल ह ढावरा तू और कहानी वो हमरा पर परझावा मारा हा। हम नहीं बर्दाश्त करो बिना रोड़ी के झोटी अइले ना छोड़वा मैया। गे बूटी अब हमू ने छोड़वा छोट गुने छोड़ दे लिए बोला नहीं तो चल के ये बोला है उतने बने अब कहें कि झोटला सर के मरवा तो तोरा से कोई काम है गे झोटवा धार के औलातिया दे दो पेटवा पर देखो तोर बाप भाई कितना बड़ा कलाकार है। ऐसे काम ही है गे रोड़ी मार के पकड़ के महाड़िए देवा। अरे अगे तुम दोनों घर में महाभारत कैले हैं छोड़ा थी चोरा कहने के लिए मनो एखनी के संभाल के नहीं रखे दुहन का पकड़ के मार के चुतरवा लाल कर देते हैं दुहन के। देख ले डारा तोरा राते भर में इतना गरी दे हा और कहा मरवा हम बातिये से न कहे थली कोरा न कहीं जाके से कैसन गरी देवे लगल हमर बाप के नाम धर के और कहा मरवा त हम छोड़ देबा अबे नु रानी कैसे मरे आवा से पकड़ के हमरे हरिये दइए। अब नहीं मानवा ढावरा बिना ही रोड़ी के मारले हमर करे जाना ठंडा हो तो बापा रुक के रुक रोड़ी आवे थी। आओ गया भंट वाली तरह घोलटा दइयो के बूटी एड़िया दे देबो कि घूमे राज में। तो ही ज्यादा बाती बात करवा रोड़ी मारा बाउटी फाट गई तो। हाँ, बूट भर के हैया और चलो भीड़ गेले और नहरा देखा है कि पकड़ के कखिया में दबा देवे बूटी के से पता न चले ओए लाल दौगल हमरा भी लड़े। मारा लिया न गरोड़ी भीतर मार मुकवा से तोरे अभी नहीं दर्द देता जब पेटवा में लेको एक्सरे करावे जिमिता वहाँ मार कवर तो गरोड़ी तब माथवा पर हाथ धर के माही। तू कौची मार में गे बूटी अभी हम मरा लिए चार गो के देखवाइया है तोरा कैसन मार बाजार ले से हमरा कवड़ते कि नहीं कवड़ते से कोई पता है हमरा तो अभी बुझाइते नहीं कि कितना पिटाई दौगन रे करैया अरे दुहन के बहका के रखला है दुहन लड़ते लड़ते मरल हथी रे देखियो ओकर झोंटवा में ऊ लटकल ओकर ने ऊ लटकल छोड़ावे रे करैया केने केने रे। अथी हो बाजी तब तक छोड़ैया हो कहीं का हो बाजी छोड़ाही न हो लागा ये भैंसुर हो छोड़ेबी तो छुआ जीबे हो छोड़ाही न तू। दू तरह से धीके चौदह कहाँ कि भैंसुर लगा है बहका के रखले हैं या कहाँ भैंसुर लगा ही घड़ी आ हमरा कहाँ कि छोड़ावे अरे हमरा मार दे जाती तो हमके गोड़ हाथ टूट तो हनी के भाग पे चलते हैं। ही न हो छोड़ाही न हो मरता थुन तो गोड़ हाथ टूट के पलस्तारा करा देबो। दू साल जाइ छी छोड़ावे बाकी नटिनियन के दुल्हन के मन हमरा विश्वास है के नहीं हमरो माता से फेंका जाम तो हमरा बुढ़ारी में दुख सहन करबही रे। बड़ी तू मुनेसर महतो मजा लेनही है या बड़ी तू घर फोड़नही है अब हम तोरा घर फोड़ के तोरा बतबे तो जाके कहाई तोर छोड़ता है। अरे गजड़वा तू खाली औरतिया को उठ ला लिए देबही। फले बेचे मिल के पकड़ के थैलिया थू रे। ए हो नटवा चचा, हमर औरतिया के मार ले हथिन हो, कितना मन बढ़ गेले हो। जा ही हम समझा दे खनी के कितना मन बढ़ गेले। तू सार गजाड़वा, तू माय बाप के भूर भरे थाही आ उ औरतिया के भूर भरे थाओ से ओकर मन न बढ़ते कि तोर मन बढ़ती रे। दू तो नटवा चा, हम इंसानियत में न रहे थी हो आय। हम कमा के देले जाए थी है, वो मौज मारे थे और जैसन हमार बाप माए है हमार बतिया के समझबे न करथिन। आ जा ही अब समझा दइए, जे होते से आज समझ लेबै, हिस्सा बांट लेबै, चाहे ऊ रहते चाहे हम रहबै, हरिया लेबै। तू सारा तू मरे न, तोर बाप लड़ा ला के मार देलको हमरा से, अब जाके मरे न कैसे मरना से। ए बुढ़टिया, तोहनिए आदमी होनी, हमर मेहरारू के मार के फनेतर बिगाड़ देनी है। अब लगावा ही लीला, कैसे लीला लगाओ से। लगा एने से फन फन आय चल बुझाय के खा के पुड़िया एगो बहुदरा खिसिया रहल हो, मार के धार देतो खाए थे बैठे बैठे जरा बगैची मत कर। तू बुढ़टिया, तोरे आग लगावल हो, तू ऐसे सुनमी जब दू चार लाठी देबो न तले तू सुने जाई। अरे करे अरे डॉक्टर रे, अभी हमरे में हाथ ही लगा देल करे। अरे कन्हैया भी कहीं नहीं करने गए थे, खनियों के भेज नहीं रे। अरे पहले मार संभाल के तू लाठी तभी सुन तू। गजड़वा रे, बुढ़वे में एक बार आके तू हाथ लगा देनी नहीं और तू पूछलही कि कैसे लड़ाई झगड़ा होले, तू एनी एक बार तू बुढ़वे में हाथ लगा देनी। अरे करैया, ई बतो रे, ई रहा नानी कहना ने रे, ई बैठल बैठल खाओ से ऐठे थे ई मार। सबसे पहले ही मुनेसरा बुढ़वा के मार, यही आयल लड़ाई लगाइल के है त हमर करेजा ठंडा है। त पहले से मनवा सन कैले ओखानी के बढ़ा बढ़ा जे 2-4 रुपया रखा सो खानी एक दे मनी के 1 रुपया कहियो दिल के है। आगे आगे भंटावा के नानी जाहिया तो हमार बापा के नाम धर के बोलानी, आवाज ससुरा के नाम धर के बोलाही, तोरे मुंह बढ़ल होगे। कहवा हम अपन बात रखता भी चाय के हार देता नहीं चिन्हे जी तो की भाभू ही सीधे दम फरवा हिलाइए देता। ए हो भैया, ए हो भैया, सुने थी हो का कहे तो हमर मौगी के बुट्टी का होता ना, हमर मौगी खिस जाए तो लड़ाइया हो वही बतिया पर न हो, समझा ले। पौड़ी वाह, तोरा शर्म लगा हो रे, बूटी कह दिल को तो कहे कि हमरा बड़का हमरा औरतिया के कह को तो शर्म लगा है और बप्पा के नाम धैल को तोरा नहीं शर्म लोग दम मगुड़े रह गनी है। बड़ी मरद बने थी हो, डेली डेली औरतिया बप्पा के गरिया वालो तो नहीं कहानी, और एक दिन हमारा औरतिया नाम धर दिल का है तो बदनाम करे के चक्कर में लगल ही, ई सब नहीं चलता। अरे रे गजड़वा, तू मन बढ़ू हो गनी, अरे तोर मन बढ़ल हाव, आज तू फरियाइए ले। तो फरियाल ना तो तोरा से है कौन कम हो? तो तोरा से हम ही कम ही तो। देख ले, देख ले, देख ले, आज फरियाइए ले, जे होतो जो होतो आज आओ। तो होता हो, कोई जे नहीं हो, रोकतो। नहीं रोको तो नहीं रोको। जा, जितना हमारे हिस्सा दे दे। तो ले ले हिस्सा तू, हाँ, बाप दे माई दे। के बोल के हिस्सा दे दे, हम तोर हिस्सादार हियो दे वाला। बापा तो तोरा देने आओ, हमरा देने आओ। बापा कहीं कि हिस्सा दे दे, नहीं रहो नहीं रहे के मानो तो बढ़िया तू हिस्सा ले ले। अरे बाप, अब हमरा आत्मा के शांति मिल हो बापा, हमरा घर लड़ा के ही मार दिल को है बापा। बाप रे बाप, बड़ी दर्द देत हो गे मैया, मार दल को पन खोखोवा में बड़ी दर्द देत हो, बाप रे बाप, दौड़िया हो बाजी, बड़ी दर्द दे रहे तो बाप रे बाप, किने गिनी गे नसन गरी नानी, अगे मैया गे मैया, लाओ दर्दिया के तेलवा लगाओ, बड़ी दर्द दे तो बाप रे बाप। अरे कहने हो टटवा में मार दिल को रे। अच्छा ठहर, आदमी बोला के सवेरे बेकर हिस्सा देले नहीं मानता है, बौराल होगा जड़वा, चल एकदम तो ओकरा हिस्सा सवेरे हम दे देहिया। दुगो बेटा राजा मलसू तो हमको पत्रे जन्मलसू हमको आ गई, हम भूख प्यास में के संपत्ति जमा कैलिए, कहली तनी मनी वैस करते थी कोची ऐस करते थी, हमको आ कहिए एगो बच्ची भी शादी करे ले अब भेज दई तो वह जो अथी बर्बादे हुई थी, को हम कहिए खनी दुनून के हमरे को समझ हम नहीं आ रहा है, अब कोची के इतना चुभने लगा हूँ सबको। जे दुनून बहुदरन पर असर रख ले लियो से भी बांट लेल सो बेटी, अब कोची करे कहाँ। चुप रहा बाजी, ऐसे करवा तो हिम्मत फाट जाओ हमरो। तब हिम्मत। फटे के कहो जरूर नहीं खनी के का करिए दे दिए हिस्सा मर करी दे तो वो भी खराबे बात है। का करवा दे ता जे करत तो खनी करत जे हो से अपने में बखैया मोर चीट के कहेला लड़ता थी दादा। कहा तो दहिए बेटी को कोची करिए जो साधु बापन कमाते खाते हम कैसू करके करवे करवे शादी भी है तोरा। चुप रहा त कतलोरवा दम गिरावा से नीचे दम लगा धरती है भींज गेलो कितना देरी से कूड़ा ऐसे बेस लगा हो करा से। तो रोइए नहीं बेटी बेटवन को पता निकल गए थे दोनों तब न रोवा छिड़का है दोनों के कई लूर से चलते हैं तो काम होते हैं कुछ। का करवा सबको पता दुनिया में हो जाती तो सब ऐसने हो जाती, कम से कम हिम्मत बना बुढ़ारी हम फिर कौन सा देतो। तो कहे लड़ी दोनों क्या हिसाब दे दे पंच बोला करके दोनों कहे के बोला पंच वो दे दे हिस्सा। हाँ ठीक हो दे दाओ खाने के समाज में कुछ भी। हमरी तो अनिन के कौची वाला से ऐसी नैनवा ढारे था। हम दिन रात उन्हें कमा में लगा रही बापा पतो न चले कौची खातिर रोवा थी। बतावे जी भा कि खाली ऐसी नैनवा ढारवा है। तोरा कहाँ कहियो ये तो भंटो वाली और फजहतो वाली दुनू बौरा गेल छे है अपने दुनू मारा पिटी करवा दिल छे दुनू छोड़ के हम कहा कहिए एको हमरा समझ नहीं आवे। तू ही अब बताही जे कब वहीं से तू ही करही अब हमरा एको दिमाग नहीं काम करे थे। ये बड़ी छोड़न के भी लड़बे छे दुनू बग पग। चुप रहे न त कहलो से सुस्का ही लइकनी है। जब बहुदरन मारवे करत हुई सब मंगवे करत हुई तो खनी के दे दही। अब हमन एते जोग के रखली तो खनी के नहीं संतोख होला। अब कितना बिल्डिंग डाल तथी से देखवे ने चिकन दे दे चार गो आदमी बुला के। के कहीं मेवा चार गो आदमी बुला के बांट दे सबके हिस्सा। रोज रोज घरवा में दत्कारा करे से ना ठीक लगोगे से बाजियों के बुढ़ारिया में मारा थी बेती करा थी हम भौजाई अनुगरी दे थी ये ठीक ना न लगोगे से दे देवे कहीं बाजियों के। इतना हमर बुढ़वा काने था रोवा कुड़ाने से सब लोरवा धारे धार पर जी तो तोहानी के गे फजतवा वाली या भंटवा वाली तोहानी यही से लेवे ला बोरा लागे से आज इतना हम कैले चले से केरला कैले चलाइए गे तोहानी लने और तोहानी बुढ़वा के मारा गरिया भाई हैं ई लोरवा जे गिरते बुढ़ारिया में से केरा पर पड़ते गे। का करवा तू लइकनियन कूड़े लगा से चार गो आदमी बुला के और ई सब के हिस्सा बकरा दे दा। ई सब नहीं समझता थू रोज घरों में ऐसी दत्कारा करता थू। जाओ मुखिया के बुला लवा देखा तो हाथी घरवा। तो ठीक है हम बोला ले जाके मुखिया जी के अगर दो चार गो गाँव घर के बोला करके आओ एखन के बांट कहने गेला मुखिया जी घर ही है से जरा आवा ने बाहर निकल के तोरा से काम है। यह मुनेसर चाचा हाँ अच्छा बैठा आवे थी हाँ। हाँ चाचा प्रणाम करे थी बा बोला का बात है बड़ी सब राहे ला कूढ़ेत कल पे थे इतना उदास काहे ला होइल है का दिक्कत होलो तोहरा? प्रणाम मुखिया जी प्रणाम प्रणाम। का कहियो मुखिया जी दूगो बेटा छू लोगे हंसा दिल छू गाँव घर के का कहियो। का होलो चाचा आज इतना कूढ़े थे मनो का कैल तू बेटवन बतेबा तब है ना कुछ समझल जीती ओकरा पर। का कहियो मुखिया जी बड़ी लड़ा झगड़ा छू दुनू बेटवन तो वही से हम सोचली कि जाई छी अब बुढ़िया कहल कि ले लावा मुखिया जी के बुला करके अब मुखिया जी अपन हिस्सा बखरा बांट के दे देते सम्हारसी है तो का करिए। ऐसन बात हो चाचा देखा से यही सब होबा है लइकन कम से कम समझदारी होना चाहिए उ सब के। अभी से हिसाब बखरा लेके का करता थी उसे साथे रहे के बाद कुछ चला बनना है आदमी आगे के विकास कर रहा है और अभी से हिस्सा लेके उ सब कहाँ रहता थो चलन उ सब डांटवी समझाइबे। अभी डांटे से समझता थी मुखिया जी सब मेहरारू कहना पड़ल थी एकदम हिस्सा लइए के छोड़ता थी कैसु करके ओखन के बांटिए दा से ठीक रहते। देखा चाचा घर बनाना और बिगाड़ना मेहरारुए लोग के काम रहा है। अगर जेकर घर में बढ़िया मेहरारू आ गलो न ओकर घर नरक हलो पहले से, लेकिन स्वर्ग हो जीतो। और जेकर घर में अगर बदमाश मेहरारू आके घुस गेलो, केरो बात अगर न समझे लगलो, तो वो स्वर्ग घर भी नरक बन जा है, समझल है। लेकिन चल न अभी देखा चले जो हेल्थी समझावल बुझावल जीते, अगर समझदारी होती तो समझता थी, और न समझता थी तो फिर अपने जीता थी, केरा का लेता थी उसे। वही कहे मुखिया जी कि बेटवा तो ठीके हथी, बाकी पुतोहिया ने सही आग लगौन ढुक गल थी। जरा सुना कुछ बोला है तुरंत नैहर फोन लगा दे थी कि देखी ने बूढ़ा बूढ़ी ऐसे बोला छू ऐसे करा छू, तब कितना बर्दाश्त करी मुखिया जी, हमारे से बर्दाश्त नहीं होती यार। बात ठीके कहे था चाचा, वो तो बात है ये है, लेकिन जेकर बाल बच्चा रहा है कम से कम ओरा समझाना चाहिए कि हमर बेटी फोन करा है बार बार तनी तनी सुन बात खातिर ओरा डांट सट करना चाहिए ना। न करे के बाद वही आदमी के मन बढ़ जा है, समझे। अगर एक बार माई बाप डांट दे तोरा बढ़िया से कि आज के बाद तू ई मैटर खातिर हमरा फोन नहीं करिए, तो उ फिर आदमी सुधार जीते। लेकिन कोई कोई रहा थे कि और ओरा उसकी दे दिया थी, खाली बस बात समझता तू को कि हमर बेटिया सही बोल रहे थे, से सब गलत वो खनिए के होते है। अगर एक गलत रहता तो ना फोन करता, चाहे ऐसे ना करते हैं, लेकिन वो सब नहीं समझता है बात। और जेकर माई बाप ये सब बात समझ लिया है ना, ओकरे घर अच्छा चलता है और स्वर्ग नियन बनल रहता है और दोनों परिवार जुटल रहता है, समझे। तो यही सब बात है। अब नहीं समझेगा नहीं बुझेगा तो लेगा किसको, चल जाएगा या अपने। अच्छा ठीक है मुखिया जी, टाइम से जरा तू आज ही है, हमहू जरा जाए छू जरा गांव घर के भी दू चार आदमी जुटेबो तबे न कुछ होतो। अब ऐसे कहता थी गांव घर के नहीं कोई थी। अब ठीक हो चाचा, लेकिन कुछ नाश्ता पानी कर ला, खा पी ला तो जीहन आराम से। अब घरे जीवा खैबा कि ना खैबा, ऐसे तो भूखा लैला होता है अभी, काहे कि गोसा पिता में अइला है तो भूख लाही न होगा। हाँ कुछ खा पी ला तब जीहा घरे आराम से, और दो चार गो आदमी देख लिया तब फिर न हो तो कुछ फैसला। ठीक है मुखिया जी, खाना वाना तो खाए के खेबे करती है, बाकी ओनहु जरा गांव घर के जरा उन्हें देखे लेनी आदमी है। अब कोची करियो, अब तू आज है टाइम से। ठीक हो चाचा, प्रणाम करे थियो, ना खैबा तो फिर जाओ, आदमी के दो चार गो के जुगाड़ करके रखा, हम आवा खा पी के ओकर बाद बैठ के बातचीत होमे होतो जे होतो से। ठीक है मुखिया जी, प्रणाम करे छियो, हम भी अब चले छियो। मुनेसर चाचा कहाँ से आवता हो? बड़ी मन उदास कैले हो, बहुत इतना टेंशन में चुभने है। लगा हूँ का सबको। करे चमकन बाबू, आ तोरे जैसन हमरो दूगो हथी बाल बच्चा से नहीं बजत हथी, इसलिए जरा मुखिया जी से जरा मनो भेंट करे गेलियो ला बोलावे गेलियो हम कि चला चल जरा फैसला कर दे। ठीक है लइकवन चाचा हिस्सा लेवे का तो हिस्सा दे दा आओ का। हाँ तो तुहू जरा चल या बाबू, केकर गलत तो केकर सलत से कम सुनवा है तो पंचे ने सब फैसला करे है बाबू। चलन चाचा आवा खाना वाना खा के घर में न करवा है पंचायतिया। हाँ तो ठीक है बाबू, टाइम से चल हैं और जरा दो चार आदमी आओ जरा ले ले हैं बाबू, हमरा तो कोई नहीं मिलल छो तो हनिए समझा बुझा के लाओ कहीं कहीं। अच्छा जान चाचा दो चार गो आदमी मिलते तो ले ले वो बैठे उठे के व्यवस्था करिया वहाँ। अरे घर में है कहने का ना है लाने पर प्यास लगल जरा पानी नहीं पिया नहीं, कहाँ से आ रहा हैरान होकर। हाँ घर में ही हो, आवा ही लोटो में पानी ले ले बैठा नहीं थकल है। हाँ तो लावे ले तो अब बाल बच्चा के चक्कर नहीं ही नहीं करे पड़ जा है, थकल तो है ये। ला पानिया पिया गेला से मिलल तू मुखिया जी साहब कैसा ही चलल है। हाँ मुखिया जी के हथी की आ रहे थी चलन है, एगो चमोकना मिलल तो चमोकना का जली दो चार आदमी लेके बाबू तनी आवई हैं। अच्छा ठीक हो, तरानियन के बोल दहियो कि आवे थी एक आध घंटा में। हाँ तो उ सबके बोल दे भी ठीक है ना, हाँ नहीं बोलवाए तो कहता थी कि अपन मन से चला है ना सोने पाँच लुटेले अथी कैले कितनो बदमाशी करता थी तो हमने के कहता तू हमर का बदमाशी होती। आने के लगे रोज घरों में खचर खचर लड़ाला से आज बोलाइल के बुढ़वा पंचायती है मुखिया जी आला तू और सरपंच आला से जाके हमारा है जिया फिर बिहान कहल ना हो तो कि चुपे चुपे अपने में पंचायती बैठा हुआ एगो हमरे का और जाके कहा न लक्षण गारी के आगे ओकरो कहवा एगो तू ही सदरवाही आने गनी गे छोटकी। से आज बुढ़वा पंचायती बैठैले हा, मुखिया जी सरपंच सवाल हथु से जे कहेला से कह दियही, रोज खचर खचर लड़ाई नहीं करेले घरवा में, जब तोरा हिस्से लेवे के मन हो तो ले लेही। हाँ तो चला न त जीवे ना उनका कह देला है। हाँ ओकरा कह देली है, अब आवे था तू 1 घंटा में मुखिया जी सभा के शामिल रहिया, वहाँ से कहलो से बोले जी है अपन अपन। कने गेला मुनेसर चाचा? आ गेलियो। एने बैठे के व्यवस्था कने कैला? लेल चल हुमा। हाँ, आवा न मुखिया जी, सही का वो सरवा में हथी पारी हथी बैठल गाँव घर के दूगो। आवा, वो सरवे में तू बैठे, नाश्ता पानी लावा ही जाते। हाँ, अच्छा ठीक हो तो बैठा हियो इधरे, पानी उनी लावा। अरे चलवा ही रे बाबू दुनून, मुखिया जी आ करके बैठ गेल थी हियाँ। 3 दिन हैरान होली तो रही थी, तोनी घर में घुसल ही अभी तक। छनगारा ला घरे ना हो, छोटका ला भागु का गेलो के नूरो बुलाओ। अब भाग रहे का होले सब हम ही जानवे ला, छनगारी नहीं जानता है, वो है रात हिंसा खो जाए। हाँ तो भाग गल थी तो भागे दान से हम नहीं है उनकर बदिल से, चला न जे कहता थी से हम सुनवे हम का। प्रणाम मुखिया जी। जे कखनी से आके बैठल है, हमरो मुनेसर चा के हल्थी लावे ला, जे कुछ काम में फंसल लियो, इसलिए ना आवे पड़ लियो, से अभी आवे थियो। प्रणाम प्रणाम। तनी देखिन चमोकन बाबू, घरवा जाके हो, अभी तक के मुनेसर चाचा घरे गेलती से हिलथिए ना, कितना लेट करता थी हो खनी, हमनी बैठले रहबे यहाँ। जे केने गेला हो मुनेसर चा? जे मुखिया जी आके बैठल तू से बोलावे था तू, जे चला ने। अरे कौची करा है घरवा में रे? चला ना मुखिया जी, कखने से आके बैठल हथी और तोहनी घरवा में घुसल है। ठीक हो, चला तू मुखिया जी ठिया लोटा पानी दिया से हमनी आ रहे थी पीछे से। हाँ मुखिया जी, गोड़ हाथ धोवा, तनी पानी उनी पिया नहीं आवे थी। कितना लेट करबे बा मुनेसर चाचा? कखनी से बैठैले आए, अभी पानी लावा है। ऐसे कौन पंच तोरा यहाँ के पंचायती कर तो इतना टाइम दे तो। सबको समझावे न पड़ा है मुखिया जी। अब छोटका जगह कहीं केने भागल है, आ ओकर औरत कहा है कि अब हम ही सब जे कर ले से कर लेबे। हाँ तो मुनेसर चाचा, और तिया नहीं के सब कर्मठे रहा है। मुनेसर चाचा, ई सोचल के होत कि तू रमाही तो तोरा एने सब समझा बुझा के बेड़े थू, समझन नहीं, इसीलिए उ भगा दिल के उ अपन मर्दाना के कन हो। और देखिया फिर आज ही जे फैसला हो जइतो सबके। यही साथ है मुखिया जी, आ गल थी। अब खानी के जब पूछे को से पूछे है, का करते थी कि नहीं करते थी। यानी काहे से कराएं बाबू? अभी इतना कम उम्र में और इस तरह से करना है तो कैसे का होता है? गांव घर समाज सब ऐसे न बिगड़ा है हो देखा सीखी में। अरे अभी तोनी के चले बने के उम्र हो, तनी अभी चलैता बनैता है तो सब लड़ाई झगड़ा करा बूढ़ा बूढ़ी साथे और हिसाब लेबा है, अच्छा लगता हो? का कहे तू गाँव घर हित परिवार सब से कोई दिन घींचता है हल अभी बाबू, और ऐसे करवा है तब बेकार न है, समाज में सब खराब न होवा है ऐसे इस तरह से करे से। जितना समझावे था न मुखिया जी, उतना समाज तथियल ने ई सब नाटिन घर के हथी, अपने में गाँव कोचर करे हमरा हथी, खोली हिस्सा लेवे में बेदाम हथी। ई न जानती कि अभी चले जोग समय हला, बाल बच्चा के पढ़ा लिया और बाने थे तो हमानिए के नहीं बनता है। ऐसे ई सब के बुद्धि नहीं कम करा और हिस्सा ले लेता थी तो रात दिन गोबरे हमारी हम बेदाम राजीता थी, ऐसी ढन में न जीता थी। हम कौची अब कहे जी, हमर बातिए ने मन जीता। नहीं हो केरैया बाबू, ऐसे कहे करा तू हो? तू मर्दाना कम से कम समझे में बुझे में न हो, एकदम छोड़ देनी है ढील ले न, कुछ तो डांट सपाट के चलता है। तू बड़ा भाई है नहीं घर के, कम से कम तू मैनेज करके चलता ही है समझा बुझा के। अरे एगो बोला है तो कम से कम एगो के दबा के रखता है, वैसे वैसे नहीं घर दुआर से हमरा इतना चुभने लगा हूँ सबको। दूत मुखिया जी, जे हमर एगो औरत हो फजतवा वाली से दिन रात दोनों गोतनी लड़े में बेदाम रहत थुन, अंत में हमरे माथा चूरा है। हमर बाप है बूढ़े और माँ भी बूढ़ी है, कितना इस सब के पीछे जेर होई। निर्बंसा माइया पापा के जमान खो जाही और जमान रहता चलता जिंदगी भर खानिए राज करता थुआल, त हमानी कहिया राज करबा? दम मोटुआ थे गनी। हम कहा ये चुपचाप अक्षय मुन के हिस्सा ले ही काहे ने, तब बापा मैया के कची तोरा मोह आवा से बापा मैया के बारे में बोला। अच्छा ठीक हो, तोहनी लड़ाई झगड़ा ना करा। तोहनी के तो बात हम समझ ही ले लिए है कि तोहनी के साथे रहे के मन नहीं हो। अब छोटकी तनी बेचारी बताथी कि उनका काम मन है रहे के है कि ना है। हम कौची बोलो, एगो तो हमर मर्दाना सुधा मौगड़ा हो, लड़े बजी लड़ ले तो पंचायती बैठ तो भाग जीतो। अब जे कहेलो से तो हानिए कहा मुखिया जी, हम सामने ही हो कचर गो के नजर में बढ़ता थी तो का काम बेसी बढ़ता थी। कौची कहो मुखिया जी, सब हमर हिस्सा जे बनाओ से दे दई, सब अपने मोटियाइले जाती रख ले जाती। अब हमार मर्दाना से दम कन पोतर है और कह देता तू कि तो रोटिया बड़ी गोरी दो तो हमरे मारे लगतो। और देखा लायत पंचायती बैठल है तो ने भाग गेले ही और सुने के तो औरतिया हम कौची कहो से बाट के जे दवा से दे दा, हमरा सामने रहियो, हम वही खुशी खुशी ले लो, बाकी हमरा अलग दम कर दे। सुनै छ ने मुखिया जी, ई सब साथे रहे वाला थी आ जे तोहरा फैसला करल है से आधे तू कर दे है। देखा मुनेसर चाचा से अब ई सब बात माने वाला ना थो, हम बात दोनों तीनों के सुन लिए है। से एक काम करा कि जे भी हो से अभी बांट के दे दे है और अपने रख ला जगह जमीन कुछ और एखानियों के दे दे, अपना कमाइत खाइत रहता थे। और बाकी जमीन सब जायदाद जे बांटे के रहतो क्लियर से बांट दिया है। एगो बच्ची हो ओकरा शादी विवाह कर लिया है, ओकर बाद फिर सब बांट चुट के अपना देख के और गंगा नहा ली है, समझ गेल है। और फिर एखनिए कमा के अब देता थू जे मतलब मिलन है सालाना में महीना में कि इतना देले जीवे अपना, और एक दिन रहिया है और वही खर्चा बर्चा मिलल जीतो, अपना रह के खाइया कमाइया लगल रहिया एखनिए साथे। हाँ मुखिया जी ठीके कहे थे है, यदि हमें खने देने तो नहीं रहबै आ हमरा नहीं कुछ देता थी तो हम जगह जमीन जो है से बेच के अपन बच्ची के शादी ब्याह करके हम गंगा नहा जीबै। हाँ, तो जे सर सामान हो से सब निकालत जा बाहरे, समझल है। और बाकी जे गल्ला उल्ला हो से अपने में तौल आपके बांट लिया, टाइम ना हमरा पास उतना, वही बर्तन उर्तन हो तनी सामने निकाल दे दे दो चार गो आदमी के सामने। बाकी फिर अपना बांट चुट के और कमाइत खाइत रहिए, जे जमीन हो तो वही हिसाब से दे दिया दोनों के, बाकी अपने रख लिया है दो चार गो गाँव घर के रख लिया, जहिना देवा तहिना जगह जमीन और कर लिया है अपने में अब। हाँ जा अपन अपन सामान के तू ओकर घर में खोजे है, ओकर तोर घर में ही खोजतौ और बढ़िया से खोज खाज के लाओ, ई नहीं कि बिहान कहे कि ओकर घरवा में रह गेलै ओकर घरवा में रह गेलै और फिर अगाड़ी चल के अगाड़ी फिर झगड़ा झंझट करबे तो नहीं ठीक होतौ। मुखिया जी इतना सामान हलो और घरवा में नया चप्पल और जूता हला से ई रड़ी वाली देखल हा बटाइल हले हिस्वा तो तुरंत कौन कहने गड़ देलका, ये पहला ही के चोरनी है, एकर बहुत मौसी खैले हले ई रड़िनिया, ऐसी घरवा फोड़ के हिस्सा बटावे लगले ई रड़ी घंटा। ला मुखिया जी इतना सामान हलो, ई रड़ी के नया साड़ी और नया साया हला से तुरंत गोड़ देल के बटवार होवे लगले का, देखनी फजतवा के नानी केतना थी है चोरनी। आगे आगे तो हानी बड़ी लुरगर बने थी से जूतो चप्पल साया साड़ी बटाएगे, खाली तो हानी के मुंह में आ अब ये देख ले लियो कतो केतबर रहनी है हिस्सा ले वाली से जेर कोल ढंग न है, खाली मुंह फाटी एगो फजतवा के नानी ओइसने है और भंडो के नानी ओइसने है, से काय सेवा सड़ी बना सेवा सड़ी वही मुखिया के लग दे भाई मुखिया का वो अपन अटिए ले ले जीता थी। ए तुहनी ऐसे काहे बोला है जी, साया साड़ी और जूता चप्पल ई सब कहाँ बंटवारा होवा है, तुहनियो महाराज तेन लोगे हंसा देल है। अरे बंटवारा में होवा है हड़िया बर्तन चकला बेलना चिलोही कलछुल जे भी है ई सब हुआ है बंटवारा की। अब साया साड़ी बंटवारा तुहनी के साया साड़ी अभी तक न जुटले, देखा तो नदिया में उतना आदमी मारने वाला बिगल रहा हो, जब तुहनी के काम पर तो लाके वही वाला पहनल करे। महाराज तो यहाँ हमरो तोहनी बेइज्जती करके रख देला है भरल समाज में कि हम आज के बाद तोहनी के नहीं पंचायती पंचायती करे ऐसा फैसला करे ओने अपने भाई बाप के बोला के फैसला पंचायती करवावे तल करिए, हम जा हियो अब तोहनी भी हम नहीं बैठबो, कैसे बांटवा का करवा अपन समझिया है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अगे अगे हम कितना गो हाथ पर कर लिए मुखिया जी के बेइज्जती तो नहीं कर दिला हैं। कोई कहे सया बांट, कोई साड़ी, धन संपत्ति बांटवाही कि तू सया साड़ी तोर बांट तू मुखिया जी पक्का बेइज्जती करा करके भगा दे मुखिया जी के हैं। दू थो मार देता ही नहीं धरती पर इतना पंचायत देखा लियो, मगर तुहानी जैसे ना बेचारा मुरारी मुखिया बेइज्जती होके चल गेलो। ने गुस्सा जीता हुआ ना तू ऊपरे से नीचे तक बांट देता हुआ तोहनी सब जे जाना ही हो। फगुआ महतो ही गेलथी ने मुरारी मुखिया, तो ओकर औरत ओरा कर देलथी, ओकर औरत ओरा दे देलथी। जैसे गाड़ी में इंजन चेंज हुआ नहीं तो कभी सुधार के चल लगा थी, वैसे वो खानियों के चेंज कर देते सुधार के चलने लगल थी। आयो मार देता इन्हें घारे जे हो गले एकर फैसला, चले जो तो नहीं चले जो। अरे बाप रे बाप, ऐसन पंचायती हम आज तक के न कैलियो हल सुनलियो। ऐसा ही एक जगह सुनलियो हल जहाँ फैसला आज तक के कैलिए से एकदम वैसी चलती है थी, ओखनी के और तियान ही चेंज कर दिलिए। और जैसे गाड़ी में मशीन इंजन चेंज सब हो जाए ना, सुधार के गाड़ी चले लगा है, वैसा ही आज तक जे चले थी खानी से चलते हथी। कहनो नाम ले हथी अब लड़ाई झगड़ा करे के, बंटवारा करे के। साले इंजन जब खराब हो जाए गाड़ी के तो छरिया ही लगा है, वही हिसाब से खनी छरिया ही थी, चेंज कर दिलिए। अब देखा टनाटन चला हथी, कखनियो ना नाम ले हथी, वैसे खनी के कर देती है। लेकिन जखनी से दिमाग में हमर बातें न अयली, अबरी अगर कहिनो बोले तो ऐसी कर ही देवे। अब बंटवारा हो गला खूब बढ़िया से, चोली से ने बंटावा है ऐसा चुपचाप रह घरवा में हो गलो बंटवारा यार। का मुरैया से मुकन बड़ी मुस्कुराई है, का बात है हो? चल तो जरा पूछिए। लो बनवारी भाई से चमोकना काहे ला मुस्कुराई थे से पूछ लेवा। हम जाई थी हो छरबावा के हमर तिलक में मिलल बैल गाड़ी, त बैला गाड़ी तो टूट गेल होत, बाकी बैला बातचीत होते उही जाई थली लावे हो। रे सार मुरैया, तोर बाबा तो गुजर गेलो, छर बाबा के तो बातें न कर, अब ला बैलो बजते हो तेरे मुरैया। तू हो बनवारी भाई, तू ऐसन बोला हो से तो मुँह देखे पर मनो बैला ना होते तो बैला बाचवा दिल के उ बाचवा होते न हो, ओकरे ले ले आवा। तेरे मुरैया एकदम मुरैये रह गनी रे, बैलवा कहीं बचा देते रे। तो थो बनवारी भाई, हम तो मुरैये रहिए गेली हो से बैला बच्चा में जैसे गाया बच्चा दे आए हो। हाँ मुरैया बाबू, गैये बचवा दे है। से आए हो बनवारी भाई, गाया बिना बैलवे के बच्चा दे दे हो। बैला के तो मेहनत होबे करा है, गैया के नाम हुआ है मुरैया। कहावत है न हो बनवारी भाई कि गैया बिया है बैला के गाड़ फटा है, से ही हिसाब है न हो बनवारी भाई। वही हिसाब है मुरैया, अब छोड़ हटाओ कहानी खत्म कर।